What's in the box? Not till you give me the What's in gun. the fucking box? तो रुको जरा सबर करो
हेलो, मैं चंदू सोलंकी बोलता हूँ। देवी प्रसाद जी घर में है? अरे कौन दैवी प्रसाद? ये दैवी प्रसाद का घर नहीं है। क्या? रॉन्ग नंबर आहे नम दैवी प्रसाद आहे नम पैसा आहे नम रुपया आहे नम